अज लाल लहू जे सरगम ते थी धरती मुंहिंजी रक्स करे मुंह हेठ थिया गद्दारनि जा बेशरम वॾेरनि पीरनि जा अॼु असांजे हिन धरणे में सिंध जूं सूरमियूं अदी सोरठ लोहार अदी सुहिणी अदी अलह बचाई भाऊ सारंग ऐं साईं हिदायतुल्लाह लोहार जो फर्ज़ंद हिते शामिल थिया आहिनि उन्हनि समेत जेके भी दोस्त नवाबशाह ऐं नवाबशाह जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खां हिते कही आया आहिनि उन्हनि सभिनी खे जिए सिंधु देश जिए साईं JSQM सैयद जिए शहीद सिंधु देश बशीर खान कुरैशी जी जो सलाम पेश कया साथियों ही वफ़ा जैसे वफ़ा के पाकिस्तान चवन था ओ बक़ौमी नज़रे ते कायम कयो पर रहबर सिंध साईं JSQM सैयद ॿुधायो त बक़ौमी नज़रो जेको हिंदू ऐं मुसलमान जे नाले ते विरासत कई वई इहो गैर फिक्री आहे ऐं रियासत ऐं मुल्क जेके ठहंदा आहिनि या क़ौम जेका ठहंदी आहे उहा जाग्राफी तारीख़ क़ौमी रिवायतुनि ऐं ॿोलीअ जे बुनियाद ते क़ौम ठहंदी आहे ऐं उन बुनियाद ते सिंध अलॻि क़ौम आहे सिंध अलॻि वतन आहे सिंध खे ज़बरदस्ती धोखे सां ग़ुलाम बणायो वियो आहे ऐं उन जी आज़ादी अवसि थियणी आहे ऐं आज़ादी मुमकिन आहे जेकॾहिं सिंधी माण्हू मुतहद थी हिकु आवाज़ थी सिर्फ़ु घुर कनि त सिंध असांखे आज़ादु खपे थी त पोइ हिकु ॿोली बि न हलंदी ऐं सिंध आज़ादु थी इहो मुंहिंजे रहबर साईं JSQM सैयद जो फ़िक्र जॾहिं पंहिंजूं पाड़ूं हिन वतन में पंहिंजे माण्हुनि में क़ाइमु कयूं त हीअ रियासत बौखलाइजी वई ऐं हिननि हितां रहबर सिंध साईं JSQM सैयद जे फ़िक्र सां लाॻापियल क़ौमी कारकुननि खे खपणु शुरू कयो ऐं उन्हनि खे खपण खां पोइ किन खे मारे किचड़ लाश रोडनि ते उछलाया विया किन माण्हू किन कारकुननि खे ज़हनी तरह मफ़लूज करे ऐं हुननि खे आज़ादु कयो वियो अहिड़ी तरह शहीद अशोक खां वठी शहीद हिदायतुल्लाह लोहार ताईं ऐं उन खां पोइ बि केतिरा ई क़ौमी कारकुन नौजवान मासूम 16 सालनि जा 20 सालनि जा उन्हनि खे खपे खणी ऐं रियासती 4 सेलनि में वाड़े ऐं उन्हनि खे असियतूं ॾेई ऐं उन्हनि खां पोइ उन्हनि खे आज़ादु कयो थो वञे हुननि में ख़ौफ़ पैदा करण जी कोशिशि कई थी वञे पर रहबर सिंध साईं JSQM सैयद जो फ़िक्र एतिरो ताक़तवर आहे जंहिं रियासत खे इन्हनि हरबनि खे नाकाम बणायो आहे 2017 में जॾहिं साईं हिदायत लोहार खे रियासती इदारनि खंभे खणी गुम कयो ऐं उन्हनि रियासती हुकूमत खाननि जो फाटे थी जॾहिं खेसि
2.5 सालनि खां पोइ नवाबशाह में बम ऐं क्रैकरनि जा कूड़ा केस ज़ाहिर कयो वियो जितां पोइ कोर्टुनि मां खेसि बाइज़त बरी कयो वियो तॾहिं बि साईं हिदायतुल्लाह लोहार खां इहे फरमाइशूं ज़रूरु हुयूं त अवां प्रेस कॉन्फ्रेंसूं कयो पर साईं हिदायतुल्लाह लोहार रहबर सिंध साईं जीएम शेर जे फ़िक्र ते साबित क़दम थी रही ॾेखारियो ऐं उन जे करे हू हिन रियासत जे अखियुनि जो कंडो ऐं पोइ गुज़िरियल साल वरी खेसि पंहिंजे नसीराबाद दुकान तां खंभण जी कोशिशि कई वई ऐं खंभे ऐं रियासती इदारनि जे हवाले कयो वियो पर उन जूं जेके नियाणियूं जेके अॻुमी सिंध मां खंभे गुम थियल क़ौमी कारकुननि जे लाइ हिकिड़ो वॾो आवाज़ बणिजी चुकियूं हुयूं उन्हनि नियाणियुनि पंहिंजे जिदोजहद जे ज़रिए पंहिंजे वालद खे वापसि करायो ऐं हाणे वरी 16 फेब्रुआरी ते नसीराबाद में साईं जीएम शेर जे हिन साले हिकिड़ी औलाद खे हिदायत लोहार खे सरेआम गोलियूं हणी शहीद कयो ऐं पहिरें ॾींहं खां वठी संदसि नियाणियूं रोडनि रस्तनि ते सरापा एहतिजाज बणियूं त असांजे वालद जे कातिलनि जी FIR दाख़िल कयो ऐं 15-16 ॾींहंनि खां पोइ हिन वॾे आवाज़ ऐं हिन जिदोजहद खां पोइ कोर्ट जे हुकुम ते उहा FIR दाख़िल थी आहे FIR बशीर खान कुरैशी जी दाख़िल थी FIR शहीद मक़सूद खान कुरैशी जी दाख़िल थी पर ही रियासती कारंदा रियासती नाम नेहाद एजेंसियूं जॾहिं शहीद बशीर खान कुरैशी जो केस नवाबशाह कोर्ट जे अंदरि आयो त 4 खां 5 SSP जज जे टेबल में वञी वेही रहिया त ही केस न आहे हलाइण ऐं पहिरें ॾींहुं जेको जज जोश ऐं जज़्बो ॾेखारियो त असांखे पक थी वई त ही इंसाफ़ कंदा पर पोइ ॿिए ॾींहं ते उन जज हथ मथे खयां ऐं हुन चयो त भाउ केस आउं नथो हलाए सघां इहा साॻी वार्ता शहीद मक़सूद खान जे केस में कई जंहिंखे जहिड़े साड़े उछलायो ऐं ॿिया केतिरा ई क़ौमी कारकुन शहीद मुज़फ़र भुट्टो समीला कलोड़ो ऐं ॿिया केतिरा ई क़ौमी कारकुन ईअं जेको आहे रियासत जो पख भर नथा पर यादि रखो त इहे रियासती एजेंसियूं अकेलियूं न आहिनि पर हिते बदकिस्मती सां हिन नवाबशाह में जेके हुक्मरानी जा शौक़ीन माण्हू आसिफ़ ज़रदारी जहिड़ा चवंदो आहियां ज़रदारी को ज़ात वारनि खे हिननि खे तव्हां पंहिंजी ज़ात मां ख़ारिज करे छॾियो न त हीअ अव्हां जे निर्णय ते कारो टिको थी हुननि चयो त खपे पाकिस्तान ऐं उन इनाम में हू हुक्मराननि खां रियायतूं वठंदा रहिया ऐं हिननि एजेंसियुनि खां रियायतूं वठंदा आया हींअर बि जेका हिननि इलेक्शन में जेको आहे चवनि था असां खटे आया आहियूं इहा इलेक्शन हिननि खटी न आहे पर हिननि खे इनाम में ॾिनी छो त हिननि खपे पाकिस्तान जो नारो आहे पर असां लानत था विझूं ओड़ी रियासत ते आउं चवां थो न खपे न खपे न खपे न खपे ISI ते MI ते रियासती एजेंसी ते आउं चवां थो त असां सिंधी माण्हुनि जी निजात
78 में इलेक्शन थियो शेख मुजीब रहमान इलेक्शन खटे आयो त हुनखे इक़्तिदार ॾियण जे बजाए हिनखे जुल्फकार भुट्टो खे शौक़वार तौर ते अॻियां कयो जंहिं हिंदुस्तान में 90,000 कैदी हुआ फौजी जेके उते हिंदुस्तानी फौजियुनि खे आॾो पंहिंजो पतलून लाहे आया उन्हनि खे आज़ाद कर पोइ कंहिं चयो त माण्हू भुॻे खे बि हो माण्हू शेख मुजीब खे हो पर शेख मुजीब खे माण्हू दुनिया ऐं मज़लूम क़ौमूं ऐं मज़लूम माण्हुनि जा तरफ़दार उथी बि सलाम कंदा ऐं ज़ुल्फ़कार भुट्टे ते लाॻू अॼु उहे लानत उन वक़्तु भेणनि चयो त असांखे खपे पाकिस्तान जॾहिं बांग्लादेश अलॻि थियो त हिननि जेको 40 जी क़रारदाद जेका चवनि था त छा बांग्लादेश अलॻि थियण खां पोइ हिकिड़ी धुर जे अलॻि थियण खां पोइ उहो मुआहिदो वरी थियणु खपे पर न कयो वियो ऐं पंहिंजे शो बॉइज़ खे हिते जेको आहे हुक्मरानी ॾिनी वई ऐं उन में असांजा ई जेके हितां जा जेके हुक्मरान हुआ ज़ुल्फ़कार भुट्टे समेत ही जेके सभु शामिल जेके अॼु असेंबलियुनि जे अंदरि वेठा आहिनि उहे असां सिंधी क़ौम जा नुमाइंदा न आहिनि असां उन्हनि असेंबलियुनि में वेठल थपड़ी जेके माण्हू आहिनि उन्हनि ते जेको आहे लानत मोकिलियूं था इहे असांजा नुमाइंदा न आहिनि असांजा नुमाइंदा अजी सोरठ द्वार असांजा नुमाइंदा सुणी आहे असांजो नुमाइंदो सारंग जोयो आहे असांजा नुमाइंदा असांजा क़ौमी कारकुन आहिनि जेके सिंध जी आज़ादी जी घुर कनि था असां सिंध मां जेके बि जबरी तौर खंभे गुम कया विया आहिनि उहे माण्हू जिन खे टारगेट करे मारियो वियो आहे या जिन खे मारे उछलायो वियो आहे या जिन खे पायूं ॾेई साड़ियो वियो आहे उन्हनि सभिनी जा असां वारिस आहियूं अॼु उन्हनि शहीदनि जे सदके असां आलमी ज़मीर खां आलमी इंसानी हक़नि जे तंज़ीमूं UN जो उहो चार्टर जेको इंसानी हक़नि जो चार्टर सॾिजे थो जंहिं ते ही रियासत बि सिग्नेचरी आहे उन्हनि खां दुनिया जे बाज़मीर क़ौमुनि खां घुर था कयूं त असां सिंधी माण्हुनि जी थींदड़ नसुल कशी ते जेकॾहिं अवां अछूं ॿुचो था त पोइ तव्हां बि बेज़मीर आहियो तंहिंजे करे तव्हांखे घुर्जे त हिन रियासत खे लगाम ॾियो हिननि जूं जेके इक़्तिसादी कयो था उहे बंदि कयो पाबंदी विझो हिनखे मुल्क खे बैलेंस करार ॾियो ऐं पाकिस्तान जे नाले सां जेको वफ़ाक़ थियल आहे उन खां इनकार कयो हिते का बि क़ौम पाकिस्तानी क़ौम कान थी सघाए सिंधी क़ौम सड़ाइनि था बलोच घणो अॻिते निकिरी विया आहिनि उहे हाणे इन्हनि जे वस में बि न आहिनि पख्तूननि जी अधु आबादी इन्हनि खां अलॻि थी वई आहे उहे पंहिंजी आज़ादी जो नारो हणी चुका आहिनि बाक़ी पंजाबी आहिनि पंजाब में बग़ावत थी आहे ऐं साईं GM जो ख़्वाब
सचो पे साबित थे त तव्हां रुगो साबित कदम थी बीहो हिक आवाज़ थी करे सिंधु देश जी ॻाल्हि कयो सिंधु देश आज़ाद करण जी ॻाल्हि कयो त ही पाण ई हिनखे तोड़े छॾींदा ऐं हिन वक़्तु ही उन ॻाल्हि ते अमल पेराए ऐं इंशाअल्लाह उहो वक़्तु परे न आहे जॾहिं साईं जीएम जो फ़िक्र साबिया माणींदो ऐं आज़ाद सिंध देश जो झंडो अक़वाम मुतहदा ते खणी उनजे करे अचो अहद कयूं त असां हिननि अॼुनि सां तोड़े सिंध जे अंदरि जेके बि खॿे गुमकियल क़ौमी कारकुन आहिनि या सिंध में जेका नसुलकशी कई थी वञे उनजे ख़िलाफ़ हिकु आवाज़ थी बीहंदासीं ऐं हर वक़्तु हिननि सां गॾु हूंदासीं आउं वरी बि अदी सोरठ खे अदी सुहिणीअ खे भाऊ सारंग खे सभिनी खे सलाम पेश कयां थो जेके हिन जिदोजहद में हिते असां वटि वेठी शामिल थिया आहिनि ऐं उन्हनि क़ौमी कारकुननि खे बि उन नवाबशाह जे शहरनि जो मां थोराईंदो आहियां जिन चपे चपे ते हिननि अॼुनि जे हिन काफ़िले जी जेको आहे सो इस्तक़बाल कयो उन्हनि ते गुलनि जी वर्खा कई उन्हनि खे अजरक उॾायूं मां उन्हनि नवाबशाह जे शहरनि जो बि शुक्रियो अदा कयां थो ऐं उन सां गॾु इहो असां अहद था कयूं त अदी सोरठ अकेली न आहे अदी सोरठ अकेली न आहे अदी ससुई अकेली न आहे असां सभु उनजा वारस आहियूं ऐं असां उनजा वारस साबित कंदासीं त असां उन्हनि जा वारस आहियूं।